खेत के मुरई होई बोलिया में के गो ब्यास कमलेश जाति दूसर केहू ना हो हां हां आपन मैटर काबल करी अतना घमंड मत करी हां बड़ी बड़ी इशारा करत रहनी हो हां अरे दादा होला त अपना बहिनियों के वहीं इशारा करत होखे हां बुझात अपना ना दीदिया के हां जी गलत इशारा ना आवे दे पहले हाँ। अभी कुछ बोला बना नू हां ओहो के अच्छी तरह से जानत रहे कि निर्मला जादव के नाम धरता तो निर्मला जादव ना है ई निर्मला ज्यादा ना मनीषा राज होई गलत इशारा ना दू बजता हाँ। ई खाए के बेरा देख ले एबरा तो कौवा गुहू ना खाला एक बात है और कहानी हो का हमार अंकित जी कहानी हो का हां जी कि व्यास जी के गरिया चाहिए हां गाड़ी मंगाई हो साफ सुथरा बात गाड़ी में गाड़ी में फर्क बा बोले फर्क बताई सब भेड़ रे खत्म बनन हम गाड़ी हत को शब्द उल्टा ना बोलनी हो ना बोलनी हो ये अधुकई के काम होते हां जी आजा आजा ये फुअर बोलना चाहिए तोहरा इंतजार बटे हां रुको हो ये लड़िन के गाड़ी में धंसा जाई मेजर लगाई बाप ऐसा कहिल का कि चिरुआ भपानी जदि छानी पर फेंकबता चुअतोरियानी से पानी न पईबा होके अज्ञान जदि ज्ञानी से जुझबता अरे बूढ़ी विवेक में पड़ना ही अतना घमंड फूलतनी हां 10 गो घर बनवा देबो भइला खदमी के खिया देबो त ओके चलते राजा हरिश्चंद्र दानी ना कहईबा अरे बाबूजी के बाबूजी न बेटे आवाज लगा के फिर में बनी हां हम एको बार त ना कहनी हो हां कि रोरा आवाज लगाई हां जी चाहे रोरा आवाज लगाई ले हां हम ही कहनी कि रोरा सुंदर गावतनी रोरा गायकी के जोड़ नहीं खे नहीं खे एकरा मतलब कि रौरा के जितने प्रशंसा कल जाता हां उतने रौरा के उल्टा बुझाता हां जी अबे यही असली दू गोला ने अरे रातों रात बुझाता रहे कमलेश देहाती हो जाई हो हाथ ना बनी मत ना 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 यहाँ के साइड सॉन्ग गई हो हां गाओ तनी ठीक बा कुछ अपन गाई आपन गाई ब्यास कौन के कहल जाला कौन के कुछ अपन करे कुछ अपन गावे कुछ अपन सुनावे ओही में नचनिया ब्यास के कहती है नोतिया नतिया अरे हम लोग के बुर्बक बना सकत बनी लेकिन एगो ब्यास के कबो बुर्बक नहीं के बना सकत ध्यान रख मनीषा राज के हई पाले पड़ल बा बबुआ अब की हां आपन अच्छी गावा तरह से भाई तलाश ले हो उ त सुमिरन न रख जी। जा छोड़ दनी हो कहत रख निर्मला जद निर्मला जो हां भोज लगाई तेरी हो के। सरी रौरा अपन गीत गौने गावतनी हां रौरे अपन मंच मिलल बा हां अपन कुछ बात करती अपन कुछ गईती बजाईती हां तब कहती कि कुछ ब्यास के लायक रौरा बानी ब्यास लेकिन दूसरा के नाम लेकर चाहत नहीं कोई से हिट हो जाई ई ब्यास थोड़े होंगे एथी कितना बजे एथी के नीचे ही रही लीलगणा संगे उतना ना एहे से कहिला का
कि बाउर करब त मिली तहरा दंड हो यही से कहिला जैसन करम वैसन ही फल मिली जैसन करनी वैसन भरनी हरानी जैसन पियब पानी वैसन ही निकली बानी जैसन खाए में ओन वैसन ही होई मन एगो औरो होला जैसन खइबा नून वैसन होई खून हम तो ई सोच में पड़ल बानी कि कहां से हमार करमुला चाचा जी कदम चाचा जी आ गइल बने भुला के उ गावत रे चुनुबा गोड़िया उतर के बेसुरे गावता ई बात सही कहनी दो चार आदमी हमारे ने पीछे चुनु चाचा बाबा- लोग रहनी हो चुनु बाबा का बानी ओहो के कहा तनी कि ई न घन देख कि हां कथा प्रसंग होई कि लय लयदारी होई का गावत तो हमरा बुझाते हाँ ए बेया जी हम नहीं की कहूं ए बेया जी अगर मनोज भैया ई गाना सुन लेले रहतन त आत्महत्या क के मर गई रहत हालांकि जौन साइड सॉन्ग गानी है मनोज शर्मा के गीत रहल हां कदम भैया जाना त सभा पतल चट्टा बेस पड़े कहे के बका का हो कि बाउर करब त मिली तहरा दंड हो इहे हो काहे कि बाउर करब त मिली तहरा दंड हो कि राम के हाल हो मंड हो बड़ा सुंदर एगो गीत लगित कौन कम कि प्यार के कागज पर दिल के कलम से प्यार के कागज पे दिल के कलम से पहली बार नाम लिखा पहली बार नाम हां सामाजिक के शिकायत करता रहे का कि निमन के बजाओ तो लोग ए मर्द हो सिटी अरे बोल बजाओ लोग बोल कि लोग के बुझाओ चुन बाबा नु बुझता नहीं हां हरबर बजाओ तर लोग 8 जना के बरोबर 3 आदमी काफी बानी सन एगो बड़ा सुंदर गीत गइनी हो ध्यान द सुगा सॉरी कौन सुगा बाबू